सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन सुनथिन मगहिया खबर में देश दुनिया के खबर। हंसी खुशी प्यार रंग के त्योहार आज होली है। मगध में रंग अबीर से पहले आज लोग कादो कीच के भी होली खेलतन। कल रात कितने जगह पर होलिका दहन करल गेल और लोग बर्री फुलौड़ी के साथे झोर भात खैलन। आज नया बच्छर के साथे होली के अवसर पर हर घर में पुआ पकवान बनल। लोग खुशी में झूमतन, नाचतन और रंग गुलाल उड़ा के फगुआ गैतन। उन्हें मध्य प्रदेश में राजनीतिक उठापटक के चलते होली के रंग कमलनाथ सरकार ले फीका पड़ गए। कल कांग्रेस के 6 गो मंत्री और 12 गो विधायक के बेंगलुरु जाए से संकट गहरा गए। आखिर देर रात मुख्यमंत्री कमलनाथ मंत्रिमंडल भंग करे के ऐलान कर दिलन। आज मध्य प्रदेश के नेता ज्योतिराव सिंधिया अपन बाबूजी के 75वां जयंती के अवसर पर ग्वालियर में अपन शक्ति प्रदर्शन कर सका था। खबर ये भी है कि आज बीजेपी नेता शिवराज सिंह चौहान विधायक दल के नेता चुनल जैतन और फिर कमलनाथ सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पेश करता। 16 मार्च तक मध्य प्रदेश में उलट फेर होवे के पूरा संभावना है। कल कोरोना वायरस और यस बैंक के पातर हालत के चलते सेंटेक्स और निफ्टी धड़ाम से नीचे गिर पड़ा। सेंटेक्स 2450 अंक और निफ्टी 650 अंक नीचे गिर गए, जे 5 बच्छर में सबला नीचे है। जम्मू कश्मीर के 3 गो पूर्व मुख्यमंत्री मुफ्ती महबूबा, उमर अब्दुल्ला और फारूक अब्दुल्ला के रिहाई के मांग लेफ्ट के साथे एनसीपी, टीएमसी, आरजेडी और जेडीएस के नेता कैलन है। इलाहाबाद हाई कोर्ट लखनऊ में लगल सीएए के आरोपी सभे के सार्वजनिक पोस्टर हटावे के आदेश देलक है। ई आदेश के खिलाफ उत्तर प्रदेश सरकार सुप्रीम कोर्ट में अपील कर सके है। पीएफआई के सदस्य दानिश अली के दिल्ली के त्रिलोकपुरी से गिरफ्तार करल गेल है। दानिश अली दंगा के नाम पर पैसा वसूली कर रहा है। प्रियंका वाड्रा से राजीव गांधी के पेंटिंग 2 करोड़ रुपया में यस बैंक के संस्थापक राणा खरीदलक हल, जकरा ईडी के सदस्य जब्त कर लेलन। कोरोना दुनिया भर के लगभग 100 देश में अपन गोड़ पसार चुकल है। एकर चपेट में अबले 1,10,000 आदमी आ गेलन है। कोरोना से 3,000 से बेसी आदमी के मौत भी हो चुकल है। अफगानिस्तान के राजधानी काबुल में राष्ट्रपति अशरफ गनी के शपथ ग्रहण समारोह में होए बम धमाका। अशरफ गनी सीना तान के ई धमाका के बाद भी खड़ रहलन। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर पाकिस्तान के इस्लामाबाद में औरत मार्च निकालल गेल। एकर विरोध में मौलाना सभे हाया मार्च निकाललन। साथे साथे मौलाना सभे औरत सभे पर जूता, चप्पल, पत्थर और लाठी डंडा फेंक के विरोध जतौलक। खाड़ी देश में कच्चा तेल के कीमत एक 30% नीचे गिर गेल। गया जी में शांति व्यवस्था बनावे लेल होली से पहले पुलिस कैलक सड़क पर मार्च। कल साहित्य महापरिषद आनंद विहार कॉलोनी मारनपुर गया में मनौलक होली मिलन समारोह, जेकरा में कैकन कवि भाग लेलन। मथुरा के बांके बिहारी मंदिर में राधे राधे नाम के होली खेलल गेल। ई होली बसंत पंचमी से खेलल जा रहल है। हरिद्वार में बाबा रामदेव फूल के होली खेलन। मुंबई में कोरोना के दहन कैल गेल। और खेल के समाचार, आईपीएल पर कोरोना के खतरा मर्रा रहल हे। आईपीएल कोरोना के चलते बंद भी कइल जा सके है। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान साफ सुथरा है, धूप खिलल है। बाकी मौसम विभाग ऐसा सूचना देलक है कि 11 और 12 मार्च के पानी बरस सके है। चलते चलते अपने सभे के रंग के त्योहार होली के शुभकामना और चली चली अपने सभे के राम राम।